सुतल होके हाँ आ सपना देखम कि मिठाई के दुकान पे आइल बनी सपने में दूगो रसगुल्ला खा गईनी सपने में दू छाता जिलेबी खा गईनी सपने में दूगो सिंघाड़ा लीन गईनी सपने में अनीन टूटी त देखम कि मुंह में कूटी गइल बा मैं पैंट नेटा गइल बा आ कब कब विश्वासम विश्वघातमो हो जाला कब कब लइका कोनो देखि कि एगो लइकी जवान आइल बिया हमरा के धइले बिया राजा कह के कुमारी में दबइले बिया आ तबले नींद टूटी त देखम कि पैंटे गीला हो गइल बा मैं लसर लसर कर ई कैसन हो जाता सपना हां हो झूठ नहीं कि हम देखिए हकीकत बात कही बैंजू वाला के आधे हो गइल बा हम बात कहिला खारा गोली लगाउ चाहे छारा हे कपिला पशु आहार हे सविता ओनिडा टीवी ओने में को के सूती ओनिडा टीवी में ने मत करी हाय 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 होवे की बोलावे के बाबी रहा एगो लड़की सपना देखली हां हाय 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 इतने बिहान होखला बाद सपना देखली कैसे हाय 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 रिंकू भाई आ सपना देख के जा तारी अपने भौजैया के लगे ए भौजी अरे का भइल तनी कह न हमरो मजा आई हो एगो सपना देखनी है अरे का देखलू हो कैसन सपना रहल सपना में देखनी कि हमर जवानी चढ़ल बा तब का भइले हो तब भइल की बोलमुआ आइले और तब का कइले सपने में तब बोलमुआ आइले सपने में हां तब का जंगला में आ भर अकवारी के धइले हां आ टेलर देखइले हां आ फिल्म ना देखली ए भौजी निमिए टूट गइले